गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी। अभी सुबह के, के बजत हे? अभी 10:45 होत संगवारी, और आप सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग संगवारी हो। आप मन के बहुत सारा कमेंट पढ़े हो और आप मन बोलत रहे हो कि बहुत लेट लेट से वीडियो डालथो भैया, तेकर सेती वीडियो डालत हो, काबर कि हमर घर में संगवारी अभी ना शादी वादी के प्रोग्राम है, मतलब शादी है हमर राजा बाबू के और हमर चंद्रिका बहिनी के, दू झन के कका यहाँ, हमर सगे कका है, मतलब पापा के यहाँ, अभी यहीं बैठे हो। और आप मन ला अभी शादी के मस्त माहौल है संगवारी, तो आप मन ला हो सके तो डेली भी मस्त बढ़िया ब्लॉग देखे बर मिलही। बढ़िया एंजॉय मिलही, एकदम छत्तीसगढ़ी परंपरा से एकदम फटाका टाइप के मस्त बढ़िया शादी के परंपरा देखे बर मिलही। हमर छत्तीसगढ़ी में कैसे मस्त बढ़िया शादी होही और एक साथ भाई बहिनी के बढ़िया सब झन के शादी मस्त बढ़िया देखबो। और एती बर संगवारी ये दे मस्त बढ़िया अभी तैयारी चलत हे। आज संगवारी हो लगिन धराए जाबोन, लगिन, लगिन। लगिन अउ सगाई दोनों हे। लगिन अउ सगाई दोनों। तो संगवारी हो सुन सकते हो, मस्त बढ़िया सगाई भी है, तो सगाई के आनंद लेबो। चलो तब फिर से लगिन अउ ये सब शॉपिंग वॉपिंग चलत हे। अउ आप सब्बो झन ला, जम्मो जम्मो संगवारी मन ला, आप मन ला ये दे शादी की गाड़ा गाड़ा बधाई हे अउ निमंत्रण घलो के संगवारी हो आप मन ला। हमर चंद्रिका बहिनी निमंत्रण देवत हे, ये दे एकरो शादी हे अउ हमर दूल्हा बाबू अभी नहाए बर गे हे। तो संगवारी हो, बने रहू ब्लॉग में। आज तो ब्लॉग देखे में मजा ही, काबर कि हमर छत्तीसगढ़ी शादी देखबो, मस्त बढ़िया धूमधाम से नाच कूद के साथ बढ़िया देखे बर मिलही। अब एती बर तो मस्त बढ़िया फल वल के पैकिंग चलत हे। हमर राजू भैया ह बनात हे, भाई जान हे अउ बड़ी मम्मी हे, मस्त बैठ के तैयारी चलत हे। पर्रा वर्रा के मस्त सजावट तो देखो, हील धर धर के नाची संगवारी हो, मस्त बढ़िया देखो पर्रा के। है वो एमे, एमे? ये दे में? लड्डू हे वहाँ। लड्डू उमचे जाही? ये संगवारी देखत हो, ये दे का लड्डू पैकिंग होय हे मस्त बढ़िया एमे। का मस्त लड्डू, मोतीचूर के? मोतीचूर के लड्डू, करी लड्डू हे अंदर में। ये हा मतलब लड़की वाला घर जाही अभी। आप मन ला लेके चलहूँ, अउ बढ़िया हाथी देखो। ओ, पूरा तैयारी चलत हे, ये दे। लुगरा पाटा सब ये दे। आहा, जोरन चलत संगवारी ये दे। है ना? यहाँ मखना वखना, ये पूरा तैयारी चलत हे, पूरा ये दे। पर्रा के सजावट ही मोला बेहतरीन लगा संगवारी, ये दे, देख सकते हो बढ़िया सजा हे। अउ हमर छोटे से पूजा रूम देख सकते हो। तो चलो ठीक है संगवारी, आज के ब्लॉग में मजा ही आही, तो बने रहो, मिलता थोड़ा देर में। तो चलो संगवारी हो, फाइनली निकलत हन, ये दे देख सकते हो, अउ हमर बैग अउ तानू बेटी भी आ गे, फल के भेल धरे यार। तो चलो काला, मैं बैग ला धर लेथों। बैग ले मोर बर छोड़, बैग ले छोड़ मोर बर। एक गुंडी धर। एला धर, एक झन एला धर। अतेक बड़ ला मोला धरे ल कहा संगवारी हो, बता। पता नहीं कतना वजन हे, नहीं होही। हाँ, नहीं हे, नहीं हे। चलो, मोर जोरन जोरा गे, मैं जावत हूँ वो। अब गौटनिन जी ल देखे, हाँ, अभी पहुँचत हे, पहुँच गे मतलब। चलो, चलथन हम फिलहाल। खोल, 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 खोल। अरे यार। चल, चल निकलो तुम। हमर गाड़ी एमे जाना हे, सामान लोड किया जाए। चला जाए। तो चलो संगवारी हो, गांव तो पहुंच गए। अब मस्त बढ़िया सगई में चलथन हमर राजा बाबू के रे। अउ गांव कुछ ऐसे टाइप के, तो चलो आप मन ला मस्त। राजू, लेगबे का वाला हिरन ला? नाने चिरे। चल घुसा घुस जी, ऐसे निकल जी गाड़ी में। चलो, चल। चलो, चलो गा। बढ़िया गांव घूमा जाए। गाँव से मन में देखे ल मिलथे मस्त छानही वाला घर। गांव कुछ ऐसे टाइप के संगवारी मेरे। आह, बड़े बड़े बेल फरे। बेल। और चलो, हमर दूल्हा राजा गाड़ी पीछू डहा ले आत हे, मस्त सगाई के आनंद लेबो संगवारी, मस्त। चलो, चला जाए। एक ठो रोड ऐसे और ऐसा। ये दे संगवारी, ऐसे टाइप के हे। और ये वाला घर हरे, ये दे, फाइनली पहुंच गेन। वहाँ परल, ये तैयार। चलो, सामान वामान निकाला जाए। चलो। ये दे, मस्त पानी डाल दिया। अब चलो अंदर। ये दे, घर के लोकेशन। चलो बैठो, बैठो, बैठो। नाश्ता में मस्त बढ़िया मिसल अउ ये जलेबी हे संगवारी हो। जलेबी मस्त मुंह मीठा रस। एती संगवारी हो, एती मस्त बढ़िया तैयारी चलत हे सगई के। अउ सब महाराज जी भी आगे ओदे, महाराज जी आसन बैठ गे अउ बाकी हमर अपन के सदस्य मन ये देखा भाई। अउ बढ़िया तैयारी, कलश वलश। आमा पत्तौला हे ना? चलो, पूजा पाठ पे बैठा जाए। एती संगवारी, एती बर मस्त पूजा वूजा बढ़िया चालू होवत हे। ये जो हरे संगवारी हो, ये ह पूरा लड़की के कपड़ा, जूती वूती, मतलब पूरा ओकर सवांगा हरे। यही ला अभी पहिना के निकालही अउ ओकर बाद सगई चालू होही। तो चलो मस्त बढ़िया देखथन, एती बर पूजा वूजा भी चालू हो गे। चलो संगवारी हो, ठीक है। ओम काव्येन परमेश्वरः कुंकुमं समर्पयामि। तो संगवारी हो, ये दे, देख सकते हो, बढ़िया पूजा पाठ हो चुके हे। अउ ये दे, समधिन भेंट के तैयारी चलत हे। चलो, समधिन भेंट के मस्त बढ़िया मजा लिया जाए। बोलो राजा दशरथ की, बोलो राजा जनक की, बोलो सियापति रामचंद्र की जय। बड़े पप्पा। अइले पहिली पहिराना रहिस ना। चलो। बोलो राजा दशरथ की, बोलो राजा जनक की। संगवारी हो, पूजा पाठ हो गे, अउ मतलब समधिन भेंट उठ सब चीज हो चुके हे। अब सीधा सगाई के रस्म शुरू होही संगवारी हो। लड़की मस्त बढ़िया, अभी बहू रानी ला लेके आही, अभी बहू रानी तैयार होत होगे, सगा उगा मन बैठे बैठे। तो चलो देखथन, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली ये दे हमर राजा बाबू, मतलब दूल्हा राजा के मस्त बढ़िया सगाई के रस्म शुरू होवत हे, मतलब हो चुके हे पूजा उजा ह। अब ये दे बाकी काम देख सकते हो ये दे। राजा बाबू के फलदान, पिंटू भैया, राजा बाबू के फलदान। सगाई संगवारी हो, जेला हमन फलदान बोलथन छत्तीसगढ़ी में। गला मोर बैठे बैठे टाइप लगत हे। नोनी तैयार हो। तो संगवारी हो, अब बहू रानी बुलात, मतलब नोनी। सकलाय जगत्सुताय नानानांगाय सुतेजसाय। गौरीसुताय गणनाथ नमस्ते। ओम गं गणपतये नमो नमः। ओम बोलो गजानन स्वामी की जय, बोलो सूर्यादि नवग्रह देव की जय, बोलो वरुण देव की जय, बोलो कुबेर देव की जय। हाँ, नोनी लेके आओ ना बेटा। पहले ही भेजो। तो संगवारी हो, फाइनली ये दे हमर नवा बहुरिया रानी पहुंच गे। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे नमो नमः। जल से स्नान करो। ओम कावेरी नर्मदे गंगा च मया स्नातम पतितानां नमो नमः। ओम सेंद्रम सुवर्णम रक्तम सप्ताम तस्मै नमो नमः। सेंद्रम समर्पयामि। ओम तदहम मालिका देवी सुगंधिनी माला देवी प्रमातानि पुष्पम पुष्पम प्रेम कांड कांडा प्रवंती पुष्पम च द्रव्येण समर्पयामि। वनस्पतिरस्वाग्रे सर्वदेवानां धूपं कृतं तत्पुष्पं नमः। धूपं समर्पयामि। तं नमः। नमस्कृतं तामहं विष्णु रुद्रं श्यामदेवी वन्दे भक्तं सरस्वती। ओम, ओम श्रीं ओम गं श्रीं ओम गं गणपतये नमः। अपने माता पिता गुरु देवता की जय। बोलो संत समाज की जय। तो पूजा पाठ हो गया, अब अंगूठी वाला रस्म। हाँ, देख। ये वीडियो कहाँ मिली भाई तो पहले? लड़का के तेरा थोड़ा थोड़ा हट दो। ऐसे। चलो, तालियों से ये फूल लेना सब। फूल, फूल है दे। बोलो देव वर्षा। ये दे, फूल दे दे उनको। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। तालियों से बोलो सीता माया की जय। बोलो श्री रामचंद्र की जय। हो गए। हाँ, चल माला माला पहनाओ। एक दूसरे, अब एक जन पहले पहनो। ऐसे। हाँ। ऐसे। मन पे फोड़ता था, हम लोग तो फोड़ दे। रोटी फोड़ते थे। जरूरी ना था तो पूजा में तो। हाँ, प्रणाम कर ले। जो भी देना। देखो जी, थोड़ा स्माइल करो। बैठ जाओ। आज बैठ। वाह, राइट। हो गए। नहीं, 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 हो गया, हो गया, हो गया। बस हो गए, हो गए, हो गए। चलो। तो संगवारी हो, फिर से पूजा पाठ चालू। जाना उधर, जाओ उधर जाओ। जय। हो गए। ये दे संगवारी, हो गए पूजा पाठ, आप सबके मस्त आशीर्वाद लिया। जय। जीजा जी और एक फूफा जी, फूफा जी के मस्त आशीर्वाद लेथे। फिर से फूफा जी, चाचा। महाराज हो की भैया, मैं फोन लगाऊं। राजा, थोड़े सुनता करत। ए ले राजा। थोड़े सुनता करत है महाराज। बहुरिया ल देबे। बड़े पापा और पापा जी ये दे। संगवारी हो, एती मस्त बढ़िया पूजा पाठ खतम हो गया, हमर सगाई वाला रसम जो है वो पूरा खतम हो चुके हे। सगाई उगाई वाला जो रहिस हे वो खतम हो गया। अब संगवारी हो लगिन पूजा के मस्त बढ़िया अभी पूजा बचे हे, लगिन पूजा वाला पूजा चलही। अउ हो गई मतलब एती फाइनल सगाई हो गई, बढ़िया देखो एंजॉय करे। हैं? हो गए। हो तो गए का सगाई वाला सिस्टम? हैं? लगिन पूजा बचे हे? हाँ, लगिन पूजा अभी बचे हे संगवारी हो। अउ कल मैन सब लेट से आ रहे हैं। मैन अउ चुरमाटी मतलब कल से शादी चालू हे संगवारी हो, ये भी बात हे। कल से चालू हे, आज सगाई हे, कल शादी हे, तो बने रहो ब्लॉग में, ठीक हे। एती बर लगिन पूजा के चालू होत शुरुआत, मतलब लगिन पूजा वाला सिस्टम। जैसे हमारे पर्रा वर्रा। तो चलो ठीक हे संगवारी, मिलथन थोड़ा देर में। पूजा पाठ सब खतम, अब मस्त बढ़िया खाना पीना खाए के तैयारी। ये दे, सानू बेटी देख कैसे बैठे हे, अउ सब हमर दूल्हा राजा, राजा बाबू एती, पिंटू भी ओती, अउ ये दे मस्त पत्ता उत्ता भी पोसा गए हे। छोटे से दे, छोटे से अचार। बस भाई, धन्यवाद। दाल भात अउ गोभी के सब्जी हे अउ मटर डले मस्त, प्याज के सलाद। यहाँ पे देखो शुरू हो गए हे। तो चलो, दाल भात मस्त बढ़िया खाया जाए। संगवारी हो, खाना पीना खा के आप मन से मिलत हों, ठीक हे। खाना पीना सब चीज हो गए, अब विदाई के मस्त तैयारी चलत हे। ये दे संगवारी हो, देख सकते हो, मस्त बढ़िया अभी विदाई उदाई मांगे के तैयारी चल करबो। खाना पीना सब हो गए। एकरे जगह रथे का ये? हमर मिट्ठू दादा हे। संगवारी, ये देख, ये एकरे घर जाके चावल धरथे यार। ओ भाई साहब, विदा मांगा जाए महाराज से, प्रणाम। चलो, चलो, अब चलथन संगवारी, मस्त मिलथन अब सीधा घर में, ठीक हे। हमर गाड़ी भी आवत हे। चलो संगवारी हो, सीधा अब घरे मिलथन फाइनली, ठीक हे। ओम महाकाल की जय हो संगवारी हो। अभी मस्त बढ़िया घर दूर में आ गेन, एकदम थक मांज के, अउ बढ़िया बढ़िया मस्त नहा, मतलब मनाए ओती बर मस्त, मतलब का बोलथे, सगाई वगाई मस्त बढ़िया करे, अउ खाना मीठे मीठे दिया फूफा, अउ इधर आजू बाजू सब झन आ गेन। अउ अभी बजत हे 6:15, 11 बजे के निकले रहेन तो अभी आवत हन। तो कोई बात नहीं संगवारी हो, ये वाले वीडियो बस अतके देर तक। वीडियो कैसे लगिस कमेंट बताओ, बढ़िया लगिस तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। तब तक के लिए बाय बाय संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।